श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोस्तुते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोस्तुते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोस्तुते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेय स्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेय स्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेय कवचसम्पूर्णम्। श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं
दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति। इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं। श्रीदत्तात्रेय महाराज की जय हो। श्रीदत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति। इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं।
श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तुते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेय स्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेय स्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेय कवचसम्पूर्णम्। श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते।
कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं। श्रीदत्तात्रेय महाराज की जय हो। श्रीदत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं।
श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तुते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेय स्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेय स्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेय कवचसम्पूर्णम्। श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते।
कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं। श्रीदत्तात्रेय महाराज की जय हो। श्रीदत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं।
श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तुते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेय स्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेय स्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेय कवचसम्पूर्णम्। श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते।
कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति। इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं। श्रीदत्तात्रेय महाराज की जय हो। श्रीदत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति। इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं।
श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तुते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेय स्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेय स्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेय कवचसम्पूर्णम्। श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते।
कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं। श्रीदत्तात्रेय महाराज की जय हो। श्रीदत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं।
श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तुते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेय स्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेय स्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेय कवचसम्पूर्णम्। श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते।
कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं। श्रीदत्तात्रेय महाराज की जय हो। श्रीदत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं।
श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तुते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेय स्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेय स्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेय कवचसम्पूर्णम्। श्री दत्तात्रेय महाराज की जय हो। श्री दत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तुते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तुते।
कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं। श्रीदत्तात्रेय महाराज की जय हो। श्रीदत्तात्रेय कवच प्रारंभ। ओम नमः श्री गुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशैर्वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं भालं जटामुकुटमण्डितं सुदीप्तकुण्डलं कर्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रात दत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजं महाराजं कार्तवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयागृहे जातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्गेयं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव दत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगं कदा भोगं बाललीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्ति च दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयत्रासं ग्रहपीडां तथैव च दारिद्र्यव्यसनहरणं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोघस्त्रे जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे दत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वैर्दत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिर्मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्णं दत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्तं मधुरं वाक्यं दत्तात्रेयस्तुतिपरां साक्षात्कारं स्वयं ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं दत्तात्रेयस्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्रं धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवे लक्ष्मीरप्राप्तं लभते क्षणात्। त्रिसन्ध्यं जपमानस्य दत्तात्रेयस्तुतिपरां तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डा डाकिनी यक्ष पिशाच ब्रह्मराक्षसा स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतप्रातरुत्थाय साक्षां देवं स पश्यति इति श्रीदत्तात्रेयकवचसम्पूर्णं।
श्री दत्तात्रेय महाराज की जय हो।